ये क्या है? बाबा प्रणाम। प्रणाम प्रणाम। कुछ भिक्षा उक्षा दिया जाए। कहाँ घर पड़ी? घर तो बाबा हमार शांतिपुर बा। शांतिपुर। इतना लंबा चौड़ा बॉडी ले लो, हाथ गोड़ एकदम सही है बा। अरे भीख मांगे की आदत कहिया सीख लो? देखी बाबा, केहू शौक से भीख ना मांगेला। ओकर समय, ओकर मजबूरी। अच्छा। भीख मांगे पर माने मजबूर कर देवेला। उतर जमा। हाँ, अब देख ली कि रुआ ठीक कहनी है कि गोड़ बा, हाथ बा, सब कुछ बा। हमरो जाके दिल्ली बॉम्बे कहीं कमाए के चाहिए। उम्र अभी बा कमाए के। नया उम्र बा, अभी तो कहीं जाइए 20-25 रुपया के महीना मिले लगी। लेकिन मजबूरी ऐसा बा कि काम कही। का मजबूरी बा? बाबा एक जना रोले, उनकरे से आदमी कमात खात रहल, सब लोग रहल, तो हमरो उतना टेंशन ना रहत रहल। अच्छा, वो भीख मांगत रहेगा? हाँ। अच्छा। तो टेंशन ना रहत रहल कि भाई कहाँ से खाए के बा, कमाए के बाद में लड़कपन में जियत रहल। उनकर देहांत हो गल। अच्छा। तो स्वर्गवास पधार गए। तो अब दिक्कत यह हो गई बाटे कि अब हम कमाए एह बेरा जाए। अच्छा। तो जाए काम सीखेम तब न जाके हमरा कहीं से 1 महीना के बाद कहीं हो सके 2 रुपया मिली। हाँ हाँ, 1 महीना लागी। लेकिन बाबा के दस्तातर करावल एकदम जरूरी हो गई बा। जो बात बा। तो वही से अभी सब बड़ी मजबूरी में कि रुआ लगे हम नहीं है कि पंचे लोग के सहारा से माने समझी कि इज्जत पार लग जाओ। हाँ, दस्तारवा करा देती बाबा, हम कमाए चल जाए। और बात हमरा बहुत अच्छा लागल है। औरो लोग कहता ई बात, ऐसा बात नहीं है। खैर, जब ये मजबूरी बा, क्या ये भीख तो हम दीती ना। जी जी। हाथ को तोरे ऐसा आदमिया मांग के दूल्हो लंगला के नहीं खेदे दे। बेटा के भेष बनावले बा, दूल्ह बन गई बा। तोरे ऐसा आदमी नहीं, ओकरो के भिक्षा नहीं खेदे चाहत। ये बात बा ना। तो हम उ सब में के ना है। हम जौन बोले नहीं एकदम सही बोले नहीं। हमरा के जौन बाबा सिखा के गेलन उ गलत सिखा के ना गेलन। कहलन कि जब बोलियो तो सच बोलियो। तने मंगा देती चले भर गांव घूमे के बाद भी। भर गांव घूमे के बाद? हाँ, जग करे के बाद। मनीष ले आवा ना, पावर अनाज है दे दो हमें। ला बाबू, डाला जी तेरा जा। बाबा, हाँ, भगवान रुआ घर में सुख शांति रखस। बहुत बढ़िया आदमी रुआ बानी। लेकिन हम यह कहे कि दस्तारवा में एगो टेंटो गिरावे के पड़ी। अच्छा अच्छा। जहाँ जाता नहीं है ये एक बोरा हेमे अनाज अब है फूले हो जाए। जहाँ जाता लोग अनाजे देता। टेंटवा आला तो पैसा मांगे से तो एगो टेंट गिरावे के सोचत रहनी हो कि दस्तारवा में गिरी तो ठीक लगी। कुछ कैश होखे तो दे देती रुपया पैसा में से। अच्छा, ये बात तो ठीक कहता। ठीक है कहता रहा, कुछ दीजिए नहीं। भगवान के घरे पुण्य मिले। इतना मजबूरी में बात करता रहो तो है लो 500 रुपया। अच्छा, हमारा तरफ से जी बहुत बहुत धन्यवाद जी। बढ़िया से जग करो। जी जी जी। भगवान बहुत तरक्की दी है रुआ के। हाँ हाँ जी ठीक। प्रणाम प्रणाम प्रणाम। भगवान के नाम पर कुछ भिक्षा दे दी बाबा। भाई। हाँ हेलो। हाँ, कहाँ बड़े यार? आइल बनी है ना पुरंदरपुर गाँव में मांग। मिलल कि ना कुछ? कहाँ मिलल है यार, बाजारे आज खराब बा। छोड़ बाजार खराब बा, एक काम कर। मैंने माल मिल गई बा, ठीक बा। एक काम कर, जितना बड़ा सन टीम में सब कोनो के फोन कर। हाँ, बोल दे एगो दारू लेके आओ, एगो गुटखा लेके आओ, सिगरेट, सारा खर्चा हम देवे खातिर तैयार बानी। ठीक बा आते बनी। ठीक, चल भाई। तो भाई हाँ, कहाँ से लिए ले काजी पैसा? माल यार, माल बड़ी टाइट बा। माल आइल बथानी से। ज्यादा कोनो मोटन पार्टी बेटाई रहते रखी ना। ते साला सिगरेटे पिए लगले ना। हैं, माल हम बिटोर के लेनी बाबा से।
अरे ऐसा सरवा के सिगरेट पियल बुझाते कि सिगरेट पी अरे यार माल के मोटन माल लेके लिए तो क्या कर जाए आज चला पार्टी जम कर उस साले फोन कर जाता तो कहा तारा कि 1 रुपया बनी ना बोले एगो हमा का सिगरेट दे ना देख साला कान में लुकइले बा दे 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 ले दरा अरे चीज ठीक ना खो आज पूरा उड़ा रहे बाबा के क्या कर लूट ले जाते बनिए बबुआ के लगे बाबा को आता कि इतना बड़ा हाथ गोड़ ले लो बड़ा बबुआ आ कमाए के ना चाहिए हमको नहीं बाबा हमरा बाबा के देहांत हो गइल बा आ ओमे पैसा वैसा के काम बा बाबुआ तो अनाज दिल ही रहलो हम कहले कि ए सुन पहले साला बतवा ओकरा बाद बाबुआ तो अनाज दिल ही रहलो ओकरा बाद का बोलो कि बाबा बाबा के 10 कातर करावे के बनते एगो टेंट गिरावे के बाद कुछ खर्चा पानी दिया कैश में बाबा आओ न ताव देखलो भगवान के नाम पर एकदम 500 रुपया तो वही तो कहो तो ये तो जल्दी पूरा क्या कर लेते ओ जब 500 मिलल बोले साले के पार्टी होई पर बाद में कोनो काम बा पिले ले का दादा मुंह बाप साला खो हम भाईवा वाला बाबा ने टोपी पहना के लेके आया भाई एगो काम करे ना बाबा के देखो ये कोई हम लोग के देखो का हमको जाम कोई हम करे टोपी पहना दे बताओ हो साधु काका भाई भीख मांगे गए कि बाबा के 10 कातर बा या कजिया बा 500 रुपया तो नहीं 10 कातर करे के अनाज तो नहीं गहूम के बासी दान दक्षिणा देवे के अब बैठ के सलाह है जब 10 रुपया तरह से बड़ा भी जाई कइले बड़ा सही कलयुग में केकला पर विश्वास करबो